शाख जब लगन पहुँची तब चढ़ी बैसाख जब लगन पहुँची तब जेठवा दबाई हमें गेठवा विदेशिया जेठवा दबाई हमें गेठवा विदेशिया जेठवा दबाई हमें गेठवा विदेशिया जेठवा दबाई हमें गेठवा दबाई हमें जेठवा दबाई हमें गेठवा विदेशिया। बबुआ अरे का हो गेलो दादा बबुआ आयो दादा अरे का हो गेलो दादा क्या हुआ आपको? ए जी क्या हुआ? ए बाबा का भइलिन करा? अरे विदेशी मर गईले ओ दादा पानी लेके आओ। अरे एके हाली होइसे हबड़ा के गिर गईला हो हम तो डरा गई है मते लो मोय कपड़ा तो लेटा गई अब काठी से झाड़ी नहीं ईटा बना पत्थर दा ए बाबा ए जे रही हम अबे आवत जल्दी आओ बबुआ जल्दी आओ तने एक गिलास पानी लेके आओ सुनाई देखे दा पानी लेके आओ क्या हुआ? तबीयत ठीक है ना? हाँ तबीयत ठीक है बस प्यारी की याद आ गई प्यारी? ये प्यारी कौन? मेरी घर वाली तो हम हसबैंड वाली। नहीं तुम भी हो हम है कि वो? दोनों आप यहाँ रहना चाहते हैं कि घर जाना? हम घरे जा चाहता नहीं ए रहो जब रहो घरे ही जाए के रहे तो हमारे हस्बैंड काहे के बहिनी? पर हम तोड़ करके छोड़ा तो नहीं जाओ ले मार हाथ पे कहे के थे आ गेलो बबुआ अरे कैसे हूँ अपना घरे दुआरे चल जा बबुआ तोहर बेकत के हालत बहुते खराब हो बबुआ अपना घरे दुआरे चल जाओ ए बाबा घरे तो जइबे करब चली कुछ अंजल कली अरे का अंजल करी हो हमार अंजल तो वही दीने बिसर गई जाओ ना दीने तोहर बेकत के दुख देखनी अरे 3 दिन तो हमरे झाड़ा फिरले भई मते अरे का कहिए बाबा का बबुआ मिजाज ठीक बानू ए बाबा मिजाज तो ठीक है बा बाकी रहुआ से कहे में तई लाज लगाता अरे कौन ऐसन बात बा हो जवन हमारा से कोहे में लाज लागता ऐसे लेकिन कहो कि कहीं जाके कह देनी था अरे तू हमारा के पूरा लूबू की बुझ गई बड़ा का अरे पाभरन बचावतनी हो एक लोटा जल बचावतनी आ एगो बाती ना पची मर दे आ कहला बिना ना रहाय तो वो एक कंते में कह बबू कहा बाबा वो एक कंता जगह टिपा ले बनी कहा आतवार के दिन बड़ा के पुली पर बैठ के जे ना केहू रोही आ ना केहू सुनी ए बाबा कोई दी अरे कोई दो तो सुनी ओ कहब ना नु अरे केहू से ना कह बबुआ कोई दो कोई दी कह सुनी जब गांव से परदेश आईनी नु ओइलो ए लाज लगता अरे जब कोरे में ना लजइल
ओहे में काला जा तोरा कह दो जवन बाती बा ए बाबा कहम नानू हेरू है बतिया अरे बाबा के उहे बुझले बड़ा का तो सुन कह देते हैं कह दो जब गांव से परदेश आइली आइलो ए जे गौरी बियाह कले अच्छा जब गांव से परदेश आइलो कह जाए गौरी बीर इहे नीमन काम कइल हो हैं लायक बेटा के इहे काम हो जे जहां जाए कुछ हाथे लगा लेबे ना जेबो कोनो तरीका से अपना घरे दुआरे मर दे ए रघु है के हो ए बुढ़वा के हो घर में ना जाए। घर में बुढ़ावा के वो पे चल जाओ अरे ए बबुआ हां बाबा ई के हो वे नारी अरे खुद है हां महाराज जेकरा से तोहर बियाह हवा भइल बा अरे हां महाराज अरे होट बौरा हतनी हमरो के देखे अरे ए बबुआ अरे बड़ा मार खाई में हूं हां बाबा ए बबुआ हां बाबा अरे लइखो फैका बड़सन का हो हां ए बाबा अरे खुद इनके देह से हां तो तब का आ तहरा देह से कहूं ना ए महाराज ये बात तो भाई अरे हम इनका के बड़ा फरहर देखतानी हो ए बाबा अरे ये स्वभाव देख के तो हम मोह आ गई ठीके कइलो हो देश परदेश सगरी घुमनी जी बाकी हिलिका जैसन छैल छबीली मेहरारू से भेंट ना भई रहल बाकी संजोग हो भेंट होइए नु गई जी ना त हैसन भला के होई जी जे मरद के कपार पर चढ़ले पूरी खानदान मार खाए बड़सन का हो ए बाबा बैठी बैठी हम समझा के अपन बैठी रहूंगा बैठी जल्दी समझा के वो अरे बैठी होने मत चाहिए बैठिएगा समझा के वो बैठी आप जहां जहां जाएंगे हम भी आपके साथ जाएंगे ए अरे तू का जइबू साहबाला भाई बाप को छुट्टी गई रघु को छोड़ के चल जाए तो ये दुनिया समाज हमारा उपहास उड़ाई अरे उपहास के कोरी हो जे उपहास करी वो अपना घरे दुआरे रही अगर आप हमको छोड़ के चले जाएंगे तो फसलें जा जाएंगे अरे तू फांसी काहे के लगइबू होशियार होके गंवार भइल बाड़ू बबुआ तनी हिया के बैठो तो बैठ हिया अरे बैठ हो बैठ हिया बैठ जा बैठ जब देख तब ओनिए सटल रहता बैठ बाकी तनी तू देख तू बढ़िया बा अरे आ जा अरे आ ना जा मत या अरे आ जाओ बूढ़ आदमी के कहल माना जला जा तनी तू डे गौरी बढ़िया बा अब कतार का पार पे चढ़
झटका बा हाँ बबुआ हाँ बाबा अब हम जौन कहतनी तौन ध्यान से सुन ठीक बा बियाह में एगो कलसा धइल जाला हाँ और ओकरा नीचे बालू बिछावल जाला हाँ उ जलवा मई हवन और ओकरा ऊपर से हाँ जो बिछावल जाला हाँ। उ कच्छप नारायण हवन आ क्षीर समुद्र में विष्णु भगवान रहेले ऐसे ओमे एगो कसैली डाल दिया हाँ आ विष्णु भगवान के संगे लक्ष्मी जी रहेली हाँ ऐसे ओमे एगो पैसा डाल दियाला आ विष्णु भगवान के नाभि से कोमल आ आम के पलो कालसा में आ डंडी नीचे क दियाला आ चार मुंह वाला दिया धोई जाला उ ब्रह्मा हवन आ तना गवाह के सामने हो तू जवना सती के हाथ बाही धइल ओकरा के छोड़ के तुहे